अरे आज मौसम देखे म बड़ा अच्छा लगेगा, मोला अच्छा लगेगा। ढान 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 टिंग। भैया, ए भैया। बोल छोटे, का बात हे? भैया, मोला बिलासपुर जाना हे गा। अरे जा ना यार, मैं कहाँ रोके हूँ? जहाँ जाना है जा, बिलासपुर जा, रायपुर जा। भैया, मोला बिलासपुर जाना है, लेकिन मोला रास्ता पता नहीं है। ये रास्ता हाईवे मिलाही का? मिलाही तो बिल्कुल है रास्ता। एकर लिए तो सीधा जाना है और सीधा जाके लेफ्ट मुड़ जाना है। और ओकर बाद लेफ्ट जाए के बाद म एक चौक मिलही, उ चौक म पूछ लेबे। भैया, चौक म का पूछां? अरे यार, मोला जितना पता रहिस, वो तो तोला बता दिए भाई। और चौक म जाके तैं अउ पूछ लेबे, ठीक है? भैया, मोला चौक तक छोड़ देते भैया, मैं चौक भी नहीं देखे हूँ भैया, तोर एहसान होही भैया। अरे यार, चौक तक तो मैं तोला छोड़ दहा, लेकिन मैं खुद पैदल हूँ संगी। एकर बर दोस्त तैं कुछ लिफ्ट विफ्ट ले ले, साइकिल मोटरसाइकिल जौन मिलही यार, चौक ही तो जाना है छोटे। भैया, मोला पैदल ही ले चल ना भैया, आखिर तहूँ तो ही कती जात हस। बात तो बिल्कुल सही कहत हस तैं। चल, आधा रास्ता तक छोड़ देथों तोला। धीरे चलो रे ओ बंधु, धीरे चलो रे, तिन्नड़ तिन्नड़, धीरे चलो रे ओ बंधु, धीरे चलो रे। अरे आ ना छोटे, कैसे रुक गे पीछू म तैं? भैया, तैं तो कहे हस, धीरे चलो रे, धीरे चलो रे। एकर बर धीरे धीरे आत हूँ तोर पीछू पीछू भैया। अरे आज्ञाकारी छोटे, एतका धीरे चलबे त मैं अगवा जहाँ तैं पिछवा जाबे यार। फिर रास्ता कोई आने सो पूछे ल पड़ही संगी। एकर बाद जल्दी चल, जल्दी चल, लउहा चल, लउहा चल। अबे महू ला छोड़ के भाग गे। अरे एतका जल्दी नहीं कहे रहे यार।